ہم ایسے تمام اداروں کا جس کا عوامی خدمت سے دور دور تک کوئی تعلق نہیں، اس کا خاتمہ کریں۔ پاکستان کا مستقبل تابناک کرنے کے لیے کڑے سے کڑا فیصلہ کروں گا اور کوئی پریشر برداشت نہیں کروں گا۔ آج میں آپ سے یہ وعدہ کر رہا ہوں، یہ جو پروگرام ہم لینے جا رہے ہیں یہ شاید پاکستان کی تاریخ میں آخری IMF کا پروگرام ہوگا۔ فیڈرل بورڈ آف ریونیو، اس کی 100% ڈیجیٹائزیشن کا کام ذمہ داری ایک عالمی پائے کی کمپنی کے حوالے کر دی گئی ہے۔ حکومت پاکستان اب مزید کارخانے نہیں لگائے گی، کاروبار نہیں کرے گی۔ وزیر اعظم کا آئندہ 1.5 ماہ میں معیشت سے متعلق بڑے فیصلے کرنے کا اعلان۔ جن اداروں کا عوامی خدمت سے تعلق نہیں انہیں ختم کرنا ہوگا۔ پاکستان پر بوجھ بننے والے اداروں کا خاتمہ کریں گے۔ ان اداروں کو بیچ کر وسائل حاصل کریں گے جن پر ہر سال 100 ارب روپے ڈوب جاتے ہیں۔ کوئی دباؤ برداشت نہیں کروں گا، جو قربانی دینا پڑی مل کر دیں گے۔ PWD کی وزارت کرپشن میں سر فہرست ہے۔ ہر ٹیکس چور پاکستان کا دشمن ہے۔ جو بدامنی پھیلا کر ملک سے سرمایہ کاری کو بھگاتا ہے وہ دہشت گرد ہے۔ دہشت گرد، بجلی چور، منافع خور، ٹیکس چور اور بدعنوان سرکاری ملازم ملک کی ترقی اور استحکام کے دشمن ہیں۔ IMF کا یہ پروگرام آخری ثابت ہوگا۔ FBR کی ڈیجیٹائزیشن عالمی فرم کرے گی۔ جہاں تک ہوگا کفایت شعاری اور سادگی کو اپنائیں گے۔ حکومت کے ذمہ داران اور اشرافیہ سے قربانی کا تقاضا کرتا ہوں۔ مستقبل کا راستہ آسان نہیں ہوگا۔ آج کے مشکل فیصلے آنے والی نسلوں کا مستقبل ہیں۔ قوم کا ایک ایک ڈھیلا ملک کی ترقی پر خرچ ہوگا۔ حکومت پاکستان مزید کاروبار اور کارخانے نہیں لگائے گی۔ وزیر اعظم شہباز شریف کا قوم سے خطاب۔ وزیر اعظم کا قوم سے خطاب میں معاشی کامیابیوں کا ذکر۔ ملک آہستہ آہستہ ترقی کی طرف گامزن ہو رہا ہے۔ پاکستان کو کھویا ہوا مقام واپس دلوائیں گے۔ یہ مشکل ضرور ہے، ناممکن نہیں۔ پاکستان کو ڈیفالٹ سے بچایا، اس کا صحرا نواز شریف اور اتحادی جماعتوں کو جاتا ہے۔ پیٹرول اور ڈیزل کی قیمت میں کمی سے عوام کو ریلیف ملے گا۔ صنعتوں کے لیے بجلی کی قیمت میں تاریخی کمی کی۔ ان اقدامات سے برآمدات میں اضافہ ہوگا۔ پچھلے 4 سال میں ملک میں مہنگائی کا طوفان آیا۔ ہمارے اقدامات سے مہنگائی 38 سے 12% پر آ گئی۔ قرضوں پر 22% شرح سود کم ہو کر 20% پر آ گیا۔ مئی میں بیرون ملک پاکستانیوں نے $3 ارب کا غیر ملکی زر مبادلہ بھجوایا۔ SIFC کے ذریعے ملک میں سرمایہ کاری آئے گی۔ آرمی چیف نے مختلف ملکوں کے دورے کیے، سرمایہ کاروں کو راغب کیا۔ شہداء اور غازیوں کی توہین کرنے والا ملک کی ترقی اور خوشحالی کا دشمن ہے۔ وزیر اعظم شہباز شریف کا خطاب۔ مقبوضہ کشمیر اور فلسطین میں نہتے شہریوں پر مظالم کی مذمت۔ کسی کے دین، عزت، جان و مال کے ساتھ کھلواڑ نہ کیا جائے۔ ایک دوسرے کے حقوق کا احترام کریں۔ اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ ناحق کسی کو قتل نہ کرو، فیصلے عدل سے کرو، زکوٰۃ ادا کرو، حقوق العباد کا خیال رکھو۔ اللہ پر توکل کرنے والے کو دنیا اور آخرت میں کامیابی ملتی ہے۔ اللہ کے سوا کوئی عبادت کے لائق نہیں۔ نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی عزت کرنے والوں نے ہمیشہ فلاح پائی۔ نماز برائی سے بچاتی ہے۔ شیطان کے دھوکوں اور وسوسوں سے خود کو محفوظ رکھو۔ مسجد نمرہ میں امام کعبہ شیخ ڈاکٹر ماہر بن حمد کا خطبہ حج۔ فلسطین کے مسلمانوں پر بہت ظلم ڈھائے جا رہے ہیں۔ امت مسلمہ فلسطین کے مسلمانوں کو یہود کے ظلم سے نجات دلائے۔ شیخ ڈاکٹر ماہر بن حمد کی امت مسلمہ سے فلسطین کے مظلوم مسلمانوں کے لیے دعا کرنے کی اپیل۔ وزیر اعظم شہباز شریف کا امیر قطر شیخ تمیم بن حمد الثانی سے ٹیلی فونک رابطہ۔ عید الاضحیٰ کی مبارکباد دی، نیک خواہشات کا اظہار۔ دونوں رہنماؤں کا فلسطین کے مظلوم عوام کی حالت اظہار پر تبادلہ خیال۔ خطے میں تشدد اور خونریزی کا فوری خاتمہ یقینی بنانے پر زور۔ دونوں رہنماؤں کا دوستی اور بھائی چارے کے رشتے کو مزید مضبوط بنانے کا اعادہ۔ دو طرفہ تعلقات اور مختلف شعبوں میں تعاون کو مزید مضبوط بنانے پر بھی گفتگو۔ دونوں رہنماؤں کا عالمی امن، استحکام اور خوشحالی کے فروغ کے لیے مل کر کام جاری رکھنے پر اتفاق۔ وزیر اعظم اور عمان کے سلطان کے درمیان بھی ٹیلی فونک رابطہ۔ عید الاضحیٰ کے پرمسرت موقع پر مبارکباد اور نیک خواہشات کا اظہار۔ دونوں رہنماؤں کی امت مسلمہ کی صفوں میں امن اور اتحاد کے لیے دعا۔ وزیر اعظم کی عمان کے سلطان کو جلد دورہ پاکستان کی دعوت۔
सिंध की अदलिया में खुफिया इदारों की मुदाखलत की कोई शिकायत नहीं। कभी कभार नामालूम सी चीज़ें कुछ देखी हैं, लेकिन किसी ने कोई कॉल नहीं की। मातहत अदालतों में भी ऐसा कोई केस सामने नहीं आया। मातहत अदालतों के जजेस को सहूलियात ना होने के बराबर मिलती हैं। मीडिया ने हमेशा मस्बत रोल अदा किया है। चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट अकील अहमद अब्बासी की गुफ्तगू। बानी पीटीआई की बल्ले का निशान वापस लेने और तोशाखाना नाअहली के खिलाफ दरखास्त। चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट ने जस्टिस शम्स महमूद मिर्जा की सरबराही में 5 रुकनी लार्जर बेंच तश्कील दे दिया। जस्टिस शाहिद करीम और जस्टिस शहराम सरवर चौधरी बेंच में शामिल। जस्टिस जवाद हसन और जस्टिस रिसाल हुसैन भी बेंच का हिस्सा। 5 रुकनी लार्जर बेंच तोशाखाना में बानी पीटीआई की नाअहली के खिलाफ 20 जून से समाअत करेगा। जस्टिस शाहिद की सुप्रीम कोर्ट में नामजदगी के बाद लार्जर बेंच तहलील हो गया था। बानी पीटीआई के खिलाफ रियान के सुप्रीम कोर्ट पहुंच गया। बानी पीटीआई की नाअहली की दरखास्त मुस्तरद करने का फैसला सुप्रीम कोर्ट में चैलेंज। इस्लामाबाद हाई कोर्ट के फैसले के खिलाफ अपील दायर। दरख्वास्त में बानी पीटीआई, इलेक्शन कमीशन और वफाकी हुकूमत फरीक। अपील में इस्लामाबाद हाई कोर्ट का 21 मई 2024 का फैसला कलअदम करार देने की इस्तदा। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की ज़ेर सदारत अहम इजलास। वजारतों और इदारों को इलेक्ट्रॉनिक ऑफिस पर मुंतकिल करने से मुतालिक उमूर का जायज़ा। ई ऑफिस के इस्तेमाल का असल मकसद हुकूमती निज़ाम में शफाफियत लाना है। ई ऑफिस पर मुंतकली से मुल्की ख़जाने के अरबों रुपए बचाए जा सकेंगे। इलेक्ट्रॉनिक ऑफिस को इस्तेमाल में आसान और महफूज बनाया जाए। वज़ीर-ए-आज़म की हिदायत। वज़ीर-ए-आज़म की चीनी कंपनी के ताउन के मुआहदे से मुतालिक उमूर पर पेशरफ्त तेज़ करने की भी हिदायत। सलीम मानवीवाला की ज़ेर सदारत सेनेट की कायमा कमेटी खजाना का इजलास। सियासतदान का डेटा नादरा को देने की तजवीज़ मुस्तरद। SIFC ने नादरा को डेटा देने का कहा है। ग्रेड 17 से 22 के अफसरान का डेटा भी दिया जाएगा। चेयरमैन FBR के इजलास में ब्रीफिंग। इजलास में नॉन फाइलर्स के फ़ोन और इंटरनेट पर 75% विद होल्डिंग टैक्स आयद करने की मंजूरी। तनख्वाहदार तबके के स्लैब कम करने के लिए टैक्स में इजाफे की तजवीज़ की भी मंजूरी। कमेटी ने 1 जुलाई से प्रॉपर्टी पर 15% कैपिटल गेन टैक्स आयद करने की तजवीज़ मुस्तरद कर दी। कमेटी ने फाटा और पाटा के लिए टैक्स इस्तिस्ना 1 साल के लिए बढ़ाने की तजवीज़ भी रद्द कर दी। हमने बहुत मुखालफत की, ताहम काबीना ने बात नहीं मानी। IMF ने जमशुदा अजला को टैक्स इस्तिस्ना देने की मुखालफत की थी। चेयरमैन FBR की गुफ्तगू। पूरे मुल्क की इंडस्ट्री को फाटा और पाटा के मराज से मसाइल हैं। सलीम मानवीवाला की गुफ्तगू। वफाकी हुकूमत के अखराजात में कमी से मुतालिक बड़ा इक़दाम। वफाकी हुकूमत के हजम को कम करने का उसूली फैसला। वज़ीर-ए-आज़म ने आला इख्तियाराती कमेटी तश्कील दे दी। सरबराही वज़ीर ख़जाना करेंगे। मनसूबाबंदी, तरक्की और खुसूसी इक़दामात, इक़्तिसादी उमूर के वज़रा रुकन मुक़र्रर। कमेटी 75 दिनों के अंदर अपनी सिफारिशात वज़ीर-ए-आज़म को पेश करेगी। फैसला सिंध काबीना ने ये किया कि जी हम नई स्कीम कोई भी नहीं डालेंगे बजट में। हम अपनी पुरानी स्कीमों को कंसोलिडेट करेंगे। तो एक नई स्कीमों पे बैन लगा दिया था जिसकी समझ आज तक नहीं आई मुझे कि स्कीमें बजट बुक में मौजूद है, आज नहीं तो कल हो जाएंगी, और केयरटेकर्स ने आके ये सब उड़ा दिया। उस वक्त में ख़ास तौर पर फ्लड की स्कीम्स बंद कर दी थी और चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी साहब ने उस पर शदीद एहतजाज किया। मुश्किल हालात में बजट बनाया, शरह-ए-नमू का हदफ हासिल करेंगे। कम अज कम 37,000 तनख्वाह से मुतमईन नहीं हूँ। बजट में पुरानी स्कीमें मुकम्मल करने पर जोर रहेगा। सिंध काबीना ने फैसला किया है कि नई स्कीम शामिल नहीं करेंगे। निगरान दौर में नई स्कीमों को रोक दिया गया था। सलाबतगान की स्कीमों को बंद किया गया। इसकी समझ अभी तक नहीं आई। हमारा डेवलपमेंट का बजट बाकी सब सूबों से ज्यादा है। फ्री बिजली देने की शुरुआत कर रहे हैं। सिंध के हर शहरी को पीने का साफ पानी मिलेगा। वफाकी हुकूमत से 1900 अरब रुपए मिलने की तवक्को है। माजूर अफराद के लिए अलग हॉस्पिटल और पार्क तामीर होगा। वज़ीर आला सिंध मुराद अली शाह की पोस्ट बजट प्रेस कॉन्फ्रेंस। ईद से कबल आवाम के लिए बड़ा रिलीफ। पेट्रोल की कीमत में 10 रुपए 20 पैसे फी लीटर कमी।
258 रुपए 16 पैसे लीटर हो गया। हाई स्पीड डीजल 2 रुपए 33 पैसे फी लीटर सस्ता, नई कीमत 267 रुपए 89 पैसे मुकर्रर। नोटिफिकेशन जारी, पेट्रोलियम मसनूआत की नई कीमतों का इत्तलाक हो गया। 1 जून को पेट्रोल 4 रुपए 74 पैसे, डीजल 3 रुपए 86 पैसे सस्ता किया गया। पेट्रोल की कीमत में 35 रुपए का रिलीफ आवाम को दिया जा चुका है। वज़ीर आज़म ऑफिस। IMF को मनाने के लिए हुकूमत ने शराइत पर पेशगी अमल दरामद शुरू कर दिया। आइंदा माली साल में बिजली के सार्फिन से 2116 अरब रुपए कैपेसिटी चार्जेस लेने का फैसला। बिजली के यूनिट की बुनियादी कीमत 27 रुपए 66 पैसे फी यूनिट मुकर्रर। बिजली की कीमत 9 रुपए 69 पैसे और कैपेसिटी चार्जेस 17 रुपए 66 पैसे फी यूनिट मुकर्रर। आइंदा माली साल में बिजली के सार्फिन से मजमूई तौर पर 3277 अरब रुपए वसूल किए जाएंगे। बिजली की कीमत की मद में 1116 अरब रुपए और कैपेसिटी चार्जेस की मद में 2116 अरब रुपए वसूल किए जाएंगे। नेपरा ने सार्फिन को बिजली की फरोख्त से मुतालिक फैसला जारी कर दिया। फैसले का इतलाक मुल्क भर के तमाम सार्फिन पर होगा। मुल्क के बेशतर इलाके शदीद गर्मी की लपेट में। भक्कर और सिब्बी सबसे गर्म इलाके, दर्जा हरारत 48 डिग्री रिकॉर्ड। गुजरांवाला में पारा 46 को छू गया। जैकबाबाद, गुजरांवाला, डीजी खान, कसूर, ओकाड़ा में दर्जा हरारत 45 सेंटीग्रेड। इस्लामाबाद, लाहौर और पेशावर में 43। कराची में टेम्परेचर 38 डिग्री रिकॉर्ड। शाम या रात में पंजाब, गिलगित बल्तिस्तान, कश्मीर और बालाई खैबर पख्तूनख्वा में बारिश की तवक्को।